ത്രിയേക ദൈവത്തിൻ്റെ നാമത്തിന് മഹത്വം ഉണ്ടാകട്ടെ. നമ്മൾ ചിന്തിച്ചുകൊണ്ടിരിക്കുകയായിരുന്നു വെളിപാട് പുസ്തകം 3:18. ദൈവത്താൽ ഊതിക്കഴിച്ച ഒരു സ്വർണം ഊതിക്കഴിക്കുന്നത് പോലെ ഊതിക്കഴിക്കുന്ന ഒരു വ്യക്തിയായി തീരണമെന്ന് നാം ദൈവത്തിൻ്റെ സന്നിധിയിൽ വിലപ്പെട്ടവരാകണമെങ്കിൽ അപ്രകാരം നമ്മെ ഊതിക്കഴിക്കണമെന്ന് ദൈവം നമ്മെ കേൾപ്പിച്ചുകൊണ്ടിരിക്കുമായിരുന്നു. എൻ്റെ ബാക്കി നമുക്ക് കേൾക്കാം. ഹം അവകാശവാദ് കർണേസേ കുച്ച് വിനയിച്ചലേക പരമേശ്വർ പോലത്തെ തുമ്മാകൂ തുമേ അച്ച സഫേദ് ഷേദ് വസ്ത്ര പെന്നെ കഹേ और क्या करने का है लिखा है सुरमा लगा ले आंखों में और अपनी आंखों में लगाने के लिए सुरमा ले कि तू देखने लगे क्या देखने लगे परमेश्वर का आत्मीयता नहीं तो परमेश्वर का वचन परमेश्वर का इच्छा सब कुछ जानने के लिए देखने के लिए तुम परमेश्वर से सुरमा ले लो. दुकान से सुरमा लेकर लगाएगा तो दिखाई नहीं पड़ेगा. परमेश्वर का वचन के अंदर का अवकाश के बारे में हमें देखने के लिए हमें पहचानने के लिए हमें परमेश्वर से सुरमा लेकर लगाना पड़ेगा. हालेलुया. हमारा नजर हम इस दुनिया में डूब कर जीने के बाद मुझे मिलेगा मैं स्वर्ग का है मैं परमेश्वर का बेटी है बेटा है करके बोलने से हम कुछ अवकाश करने बाद अवकाश बाद बोलने से हमें कुछ नहीं मिलेगा करके उधर से स्वर्ग नहीं मिलेगा करके उधर से हमें मालूम पड़ता है. അതുകൊണ്ട് നമ്മുടെ ആത്മീയത ഗിരാവട്ട് മേ കിതർ ഗിർ ഗയാ ഹേ ഇസ്കെ ബാരെ മേ ഹമേ പഹചാൻ മംഗതേ. ഹല്ലേലൂയ. ഹർ ദിൻ ഹം അപ്ന കമ്മിപ്പൺ കോ ഡൂണ്ട് കർ ഹമാര കമ്മിപ്പൺ കോ നികാൽ കർ ഹമേ ഭർപൂരി കേ വചൻ കാ ഭർപൂരി മേ ജീനേ കേ ലിയെ കോശിഷ് കർനേ വാല ബന്ന മംഗതേ. ഹല്ലേലൂയ. അതുകൊണ്ട് ലവോദിക്കിയ സഭയെ പോലെ മേ അവകാശ മുജെ അവകാശ കർക്കെ ബോൾക്കർ ബൈഠനെ സേ കുച്ച് നഹി മിൽതെ അവകാശ പാനെ കേ ലിയെ ജബ് തക് ഹം സ്വർഗരാജ്യ കാ ഓർ പഹുഞ്ചനാ നഹി ഹേ പഹുഞ്ചാ നഹി ഹേ തബ് തക് ഹമേ യേ അവകാശ പാനെ കേ ലിയെ കോശിഷ് കർനേ വാല വ്യക്തി ബന്നേ കാ ഹേ. ഹല്ലേലൂയ. നമ്മൾ സ്വർഗരാജ്യത്തിൽ കർത്താവ് വന്ന് നമ്മളെ കൊണ്ടുപോകുന്ന സമയം വരെയും നാം അവകാശം പ്രാപിക്കുവാൻ വേണ്ടി ഓടിക്കൊണ്ടിരിക്കണം. യേശു പ്രഭു ആക്കർ ഹമേ സ്വർഗരാജ്യം ലേക്കർ ജാനേ തക് ഹമേ യേ അവകാശ കെ ലിയെ ലഡ്നാ ഹേ. ഹല്ലേലൂയ. ഹല്ലേലൂയ. ദോഡ്നാ ഹേ ഔർ ഉസ് അവകാശ പ്രാപ്ത് കർനേ കെ ലിയെ വചൻ മേ അച്ഛി തരഹ जांच लेने का है. वचन में ये कौन सा वचन पालन करेगा तो मैं स्वर्ग राज्य पहुंचेगा करके हमें देखना मांगते है. हालेलुया. उधर 3:15 जरा पढ़िए. 15 में मैं तेरे कामों को जानता हूँ कि तू ना तो ठंडा है और ना गर्मी. भला होता कि तू ठंडा या गर्मी होता इसीलिए कि तू गुनगुना है और ना ठंडा है और ना गर्मी. मैं तुझे अपने मुंह से उगलने पर हूँ. हाँ. तू ठंडा भी नहीं है गर्म भी नहीं है. नम्मडे एल्ला अवस्था अंगना हमारा सभी का अवस्था ऐसा है. ज्यादा ठंडा भी नहीं है. आदमी अगर देखेगा तो ज्यादा ठंडा भी नहीं है ज्यादा गर्म भी नहीं है. वो बीच का अवस्था में है. हम ये बीज का अवस्था में जीने वाला लोगों को परमेश्वर क्या करते है मेरे मुंह से निकाल देगा. हालेलुया. तो परमेश्वर बोलते हैं ज्ञान निने मेरे मुंह से निकाल देगा. हालेलुया. तो परमेश्वर हम सोचते हैं हम बराबर करते हैं ठंडा भी नहीं है गर्म भी नहीं है ज्यादा नहीं करते कम भी नहीं करते ऐसा करके बैठ जाता है. हालेलुया. इसके लिए परमेश्वर को ये अच्छा नहीं लगता. परमेश्वर बोलते हैं यदि तो तुम ठंडा बन जाओ तू करो मत नहीं तो तुम गर्म बन जाओ. हालेलुया. ये दोनों नहीं है ऐसा बैठने वाला के बारे में परमेश्वर को बहुत गुस्सा आ जाता है. हालेलुया.
कुछ करता भी नहीं है, करते है करके बोलते है कुछ कुछ भी परमेश्वर को कोई यूज नहीं है, फिर भी बोलते है मैं करते है। परमेश्वर को यूज नहीं है तो परमेश्वर बोलते है तू टंडा ही बन के रहना, हालेलुया, तू कुछ भी मत करो, ऐसा परमेश्वर बोल रहा है। उसका 15वीं वचन जरा 16वीं वचन पढ़िए। इसीलिए कि तू गुनगुना है और ना ठंडा है और ना गर्म, मैं तुझे अपने मुंह से उगलने पर हूँ। और 17 पढ़िए। तू कहता है कि मैं धनी हूँ और धनवान हो गया हूँ और मुझे किसी वस्तु की घटी नहीं, और यह नहीं जानता कि तू अभाग और तुच्छा और कंगाल और अंधा और नंगा है। हालेलुया, अभंग भी है करके बोल रहे, ये आधा आधा करके, ज्यादा नहीं करते और कम भी नहीं करते, ऐसा बीच रस्ते में मरने वाला कंगाल है, अभंग है और सब कुछ। परमेश्वर दिया हुआ नाम देखो, हम उसी लिस्ट में नहीं होने का है, हमें परमेश्वर का प्रसन्न होने वाला एक व्यक्ति बनना है। हालेलुया, परमेश्वर मुझे अभंग बोलना नहीं मांगते, परमेश्वर में कंगाल बोलना नहीं मांगते, परमेश्वर हमें निकालना नहीं मांगते उनका मुंह से, उनके पास से दूर हटो करके बोलना नहीं मांगते, ऐसा हमारा जीवन को आगे बढ़ाने का है। उन देव नाम चाहे अवकाशम पर दैव एंदो चो उमण कलो, परमेश्वर के नाम से कुछ भी नहीं करते हैं और अवकाश बोलते हैं, मैं बड़ा प्रार्थना करते हैं, मैं बड़ा परमेश्वर का सेवक हूँ, मैं बहुत करते हैं करके बोलने वाला को परमेश्वर बोलते हैं, मैं मेरा मुंह से तो उन तुमको निकाल देगा करके बोल रहे। हालेलुया, हालेलुया, स्तोत्रम। तो परमेश्वर का नजदीक आने वाले को क्या देगा, परमेश्वर बोलते धार्मिक वस्त्र में देगा, मीन्स पवित्र वस्त्र देगा, वेल्ले उड़प धरिकणम, आत्मीय कण्ण तुरक्कान वेंडियुल्ल लेपन दैवत्तोड वांगिकणम। परमेश्वर बोलते तू धार्मिकता का वस्त्र पहनो और सफेद वस्त्र, सफेद वस्त्र धारण करो और तुम्हारा आत्मीय आंख खुलने के लिए तू मेरे पास आकर लेबन लेकर जाओ। हालेलुया, वेंडना लेबम दैवत्तोड़ एंदो चेय्यणम, खरीद कर ले लो करके लिखा है उधर, लेबनम വിലയ്ക്ക് വാങ്ങിക്കാനാ എഴുതിയേക്കുന്നത്. ഹല്ലേലൂയ, തും പൈസ മോൾ ദേക്കർ ഖരീദോ കർക്കെ ലിഖാ ഹേ ഉദർ. ഹല്ലേലൂയ, ഉസ്കാ 17 മേ ഹംനേ പഡാ, വെറുതേ ഞാൻ സമ്പന്നനാണ്, ഞാൻ ധനവാനാണ്, എനിക്ക് ഒന്നിനും മുട്ടില്ല എന്ന് പറഞ്ഞ് നടക്കുന്നതല്ല സ്വർഗത്തിൽ പേരെഴുതപ്പെട്ടവരുടെ സഭ. ഹല്ലേലൂയ, മുജെ കുജ് ബി കമ്മി പണ്ണയേ, മേ സഭി രീതിസേ ഭർപൂർ പരമേശ്വർ മേ ജീ രഹാ ഹേ, ഔർ മേ പ്രാർത്ഥന കിയാ തോ മേരെ കോ ഘർ മില, മുജെ സമ്പത്തി മില, മുജെ ബച്ചാ മില, യേ സബ് ബോൽനേ സേ പരമേശ്വർ കാ രാജ്യ മേ നൈ പഹുഞ്ചേഗാ കർക്കെ ബോൾ രേ. തൂ അവകാശവാദ് കർനേ സേ कुछ नहीं मिलेगा, मगर परमेश्वर को प्रसन्न करने वाला बनने का। तो परमेश्वर बोलते अंगने പറയുന്നവര അരിഷ്ടനും നിർഭാഗ്യവാനും കുരുടനും നഗ്നനുമാണ്. ഹല്ലേലൂയാ, ഉൻകാ ജഗാ കിധർ ഹേ കർക്കെ ദേഖോ, 3:20 മേ ഐസാ ബോൽനേ വാലാ കാ ജഗാ കിധർ ഹേ കർക്കെ ദേഖോ. ദേഖ് മൈ ദ്വാര പർ ഖഡാ ഹുആ ഖട്ഖടാതാ ഹൂ, यदि कोई मेरा शब्द सुनकर द्वार खोलेगा तो मैं उसके पास भीतर आकर उसके साथ भोजन करूंगा और वो मेरे साथ मेरे साथ जो जय पाए मैं उसे अपने साथ अपने सिंहासन पर बैठाऊंगा। हालेलुया, जैसा
मैं भी जय पाकर अपने पिता के साथ उसके सिंहासन पर बैठ गया, जिसके कान हो वो सुन ले कि आत्मा कलिशियाओं से का का करता है। ഞാൻ വാതിലിൽ വന്ന് മുട്ടുന്നു, ആരെങ്കിലും എന്റെ ശബ്ദം കേട്ട് വാതിൽ തുറന്നാൽ ഞാൻ അവന്റെ അടുക്കൽ ചെന്ന് അവനോടും അവൻ എന്നോടും കൂടെ അത്താഴം കഴിക്കും. ജയിക്കുന്നവന് ഞാൻ എന്നോടുകൂടെ എന്റെ സിംഹാസനത്തിൽ ഇരിപ്പാൻ വരം നൽകും. ഞാനും ജയിച്ച് എന്റെ പിതാവിനോടുകൂടെ അവന്റെ സിംഹാസനത്തിൽ ഇരുന്നതുപോലെ ആത്മാവ് സഭകളോട് പറയുന്നതെന്ന് ചെവിയുള്ളവൻ കേൾക്കട്ടെ. ये सभी चीज में जय प्राप्त करने वाला मेरा सिंहासन में बैठेगा करके उधर लिखा है। हालेलुया। सिंहासन में बैठने का है तो परमेश्वर का वचन के अनुसार हमें जीना है, परमेश्वर के लिए सेवा करना है, परमेश्वर के लिए परमेश्वर को प्रसन्न होने वाला भक्ति में जीना है, परमेश्वर को डरने वाला मंगते है। हालेलुया। ദൈവമേ, ഇന്ന് വചനം വായിച്ചില്ലെങ്കിൽ, അല്ലെങ്കിൽ വചനം കേട്ടില്ലെങ്കിൽ, അല്ലെങ്കിൽ പ്രാർത്ഥനയിൽ പോയില്ലെങ്കിൽ എനിക്ക് എൻ്റെ ദൈവം ദഹിപ്പിക്കുന്ന അഗ്നിയാ, എന്നെ ദഹിപ്പിച്ചു കളയുമല്ലോ എന്ന് വിചാരിച്ച് വേണം നമ്മൾ പ്രാർത്ഥനയിൽ പോകാന്. ഹല്ലേലൂയ. എന്ന് വിചാരിച്ച് വേണം നമ്മൾ വചനം കേൾക്കാന്, എന്ന് വിചാരിച്ച് വേണം ദൈവത്തിൻ്റെ വേല ചെയ്യാന്. ഹല്ലേലൂയ. ഇന്ന് ഞാൻ ചെയ്തില്ലെങ്കിൽ ദൈവത്തിന് എന്നോട് കോപം വന്നിട്ട് എന്നെ ദഹിപ്പിച്ചു കളയും, അവൻ എന്നെ ഭസ്മമാക്കും എന്ന് പറഞ്ഞിട്ടുണ്ട്. അതുകൊണ്ട് ഞാൻ ദൈവഭയത്തോടുകൂടി വേണം ദൈവവേല ചെയ്യാൻ. ഹല്ലേലൂയ. അതുകൊണ്ട് ദൈവത്തോട് പ്രാർത്ഥിച്ചില്ല എങ്കിൽ ദൈവം എന്നെ ഭസ്മമാക്കും, അല്ലെങ്കിൽ ദൈവം എന്നെ ശിക്ഷിക്കും എന്നുള്ള ഒരു ഭയം നമ്മുടെ ഉള്ളിൽ ഉണ്ടാകണം. നമ്മുടെ ദൈവം വലിയവനായ ദൈവത്തിൻ്റെ വാക്കുകളെ അനുസരിച്ചില്ല എങ്കിൽ അവൻ എന്നെ പുറത്താക്കും എന്നുള്ളത് നാം മനസ്സിലാക്കണം. നാം ഇങ്ങനെ ദൈവത്തിന് വേണ്ടി ജീവിക്കുന്നവരെല്ലാം അകത്ത് അവനോടുകൂടെ അത്താഴം കഴിക്കും. ഹല്ലേലൂയ. എന്നാൽ ദൈവത്തിന് വേണ്ടി വെറുതെ അവകാശവാദം പറഞ്ഞുകൊണ്ട് നിൽക്കുന്ന അവകാശവാദം പോലെ സബി വ്യക്തി രേഖ പരമേശ്വർ കെ സാത്ത് നൈ രേഖ ബാഹർ രേഖ സ്വർഗരാജ്യമേ ബാഹർ ഹോ ജായേഗ. ഹല്ലേലൂയ. इसके लिए अवकाशवाद करके मैं कर रहे, मैं कर रहे, मैं प्रार्थना कर रहे, ये नहीं मैं कुछ नहीं कर रहे, मेरे को अबूर करने का है करके बोलो. हालेलुया. मैं परमेश्वर के लिए कुछ नहीं कर रहे, मुझे कुछ करने का है, प्रभु मुझे मदद करो, मुझे आपके लिए जीने का है, ये बोलकर आगे बढ़ो. हालेलुया. मैं बहुत कुछ कर रहे करके कोई बोलना नहीं मांगते. हालेलुया. परमेश्वर को वो अच्छा नहीं लगता है, क्योंकि नहीं कर रहे फिर भी कर रहे करके बोलकर बैठ जाते हैं तो परमेश्वर को बहुत गुस्सा आएगा. इसके लिए वो गुस्सा के कारण हमारा जीवन इस दुनिया का भी आगे नहीं बढ़ेगा और आने वाला दुनिया में जीवन मिलेगा भी नहीं. हालेलुया. इसके लिए नमलाइरिष्टन കുരുടനും നഗ്നനുമായി തീരാതിരിക്കാൻ ദൈവത്തിൻ്റെ അടുത്ത് പോയി നഗ്നത മറയ്ക്കാനുള്ള സഫേദ് വസ്ത്രം മേടിച്ചുകൊടുക്കുക, ദൈവത്തിൻ്റെ അടുത്ത് പോയി ആത്മീയ കണ്ണ് തുറക്കാനുള്ള ലേപനം മേടിച്ചെഴുതുക. ഹല്ലേലൂയ. ദൈവം നമ്മുടെ കുരുട് മാറ്റുന്ന ദൈവമാണ്. നമ്മുടെ അഭാഗ്യവാനാന്ന് പറയാതെ ഭാഗ്യവാനായി മാറുവാൻ ഇടയായി തീരട്ടെ. യേശു ഈ സഭയുടെ പുറത്ത് ആണ്. നമുക്കറിയാം ഇങ്ങനെയൊക്കെ പറഞ്ഞുകൊണ്ട് ലവോദിക്യ സഭ ഇങ്ങനെയൊക്കെ പറഞ്ഞുകൊണ്ട് അവിടെ നടക്കുന്നത്. അപ്പൊ യേശു എവിടെയായിരിക്കും? ഇങ്ങനെ ഞാനങ്ങ് വലിയത് ചെയ്യുന്നു ചെയ്യുന്നു എന്ന് പറയുകയും ചെയ്യും, ഒന്നും ദൈവത്തിന് കാണാൻ ഒന്നുമില്ല എങ്കിൽ യേശു ആ സഭയിൽ നിന്ന് പുറത്തായിരിക്കും. ഹല്ലേലൂയ. യേശു ആ സഭയുടെ അകത്തേക്ക് വരികയില്ല. എന്ന് വെച്ചാൽ നമ്മള് വാദവും പറഞ്ഞ് ഞാനെല്ലാം ചെയ്യുന്നുണ്ട്, ഞാൻ പ്രാർത്ഥിക്കുന്നുണ്ട്, വചനം വായിക്കുന്നുണ്ട്, ഞാൻ പ്രസംഗം കേൾക്കുന്നുണ്ട്, പക്ഷെങ്കിൽ ഒന്നും ആ കേൾക്കുന്ന വിധത്തിൽ വായിക്കുന്ന വിധത്തിൽ നമ്മുടെ ജീവിതത്തിൽ ചെയ്യുന്നില്ല എങ്കിൽ നമ്മുടെ ജീവിതത്തിലേക്ക് യേശു പ്രവേശിക്കുകയില്ല. യേശു നമ്മുടെ ജീവിതത്തിൻ്റെ പുറത്തായിരിക്കും.
നമ്മൾ വെറുതെ പ്രാർത്ഥിക്കുകയും പാടുകയും വചനം വായിക്കുകയും ചെയ്യുന്നവരായിത്തീരും. അതുകൊണ്ട് യേശുവിന് വേണ്ടി ഹൃദയം തുറന്ന് ആ വചനം നല്ലവണ്ണം മനസ്സിലാക്കിക്കൊണ്ട് നമുക്ക് ജീവിക്കുവാനിടയായിത്തീരണം. ഭയഭക്തിയോടുകൂടി ആയിരിക്കണം ജീവിക്കുന്നത്, ഭയഭക്തിയോടുകൂടി ആയിരിക്കണം ചെയ്യുന്നത്, നന്ദിയുള്ള ഹൃദയത്തോടുകൂടി ചെയ്യണം എന്നാണ് ദൈവം നമ്മെ കേൾപ്പിച്ചത്. അതുകൊണ്ട് നമ്മുടെ വാതിലിന് പുറത്ത് യേശു നിൽക്കാതെ കൊട്ടിക്കൊണ്ട് നിൽക്കിയായപ്പോഴും ഹല്ലേലൂയ, ഞാൻ വാതിൽക്കൽ വന്ന് മുട്ടുന്നു, ആരെനിക്ക് വേണ്ടി തുറന്നു തരും? ഹല്ലേലൂയ, നമ്മുടെ ദൈവം വാതിക്കൽ മുട്ടിക്കൊണ്ട് നിൽക്കുന്നതേ ഉള്ളോ? അവന് നമ്മൾ പ്രവേശിക്കാൻ നമ്മൾ ഒരുക്കപ്പെട്ട് കൊടുത്തിട്ടുണ്ടോ? ഇതാണ് ദൈവം നമ്മളോട് ചോദിക്കുന്നത്. വെളിപാട് പുസ്തകം നോക്കിക്കേ, 3:1 വായിച്ച് ദൈവത്തിന്റെ ഏഴ് ആത്മാവും ഏഴ് നക്ഷത്രങ്ങളും, ഞാൻ നിന്റെ പ്രവൃത്തി അറിയുന്നു, ജീവനുള്ളവൻ നിനക്ക് പേരുണ്ടായെങ്കിലും നീ മരിച്ചവനാകുന്നു. ഞാൻ നിന്റെ പ്രവൃത്തി എന്റെ ദൈവത്തിന്റെ സന്നിധിയിൽ പൂർണ്ണതയുള്ളതായി കണ്ടില്ല. ആകയാൽ നീ പ്രാപിക്കുകയും കേൾക്കുകയും ചെയ്ത് എങ്ങനെയെന്ന് ഓർത്ത് അത് കാത്തുകൊള്ളുകയും മനസാന്തരപ്പെടുകയും ചെയ്യുക. നീ ഉണരാതിരുന്നാൽ ഞാൻ കള്ളനെ പോലെ വരും, ഏത് നാഴികക്കെന്ന് നിന്റെ മേൽ വരുമെന്ന് നീ അറിയുകയും. മതി മതി, ഹിന്ദി മേ പഠോ, മ്യൂട്ട് കോലോ, പരമള മ്യൂട്ട് കോൽ കേ പഠോ. തീൻ മേ ഏക് ദോ നാ തീൻ, യാ ഏക് സേ പാഞ്ച് തക് ജൽദി പഠോ. ആ സർദീസ് കി കലിശാ കി ദൂത് കോ യേ ലിഖാ, जिसके पास परमेश्वर की 7 आत्माएं और 7 तारे हैं, वो ये कहता है कि मैं तेरे कामों को जानता हूँ, तू जीवित के कहलाता है पर तू पर है मरा हुआ है, तू जीवित है करके कहते हैं मगर तुम मरा हुआ व्यक्ति है. तो तुम सभा में जीवित है करके बोल रहे, परमेश्वर बोल दे तुम मरा हुआ व्यक्ति है. हाँ पढ़ो, नीचे रुक रुक कर पढ़िए. जागृत हो और उन वस्तुओं को जो बाकी रह गई है और जो मिटने की है उन्हें ढूंढ कर, क्योंकि मैंने तेरे किसी काम को अपने परमेश्वर के निकट पूरा नहीं पाया. देखा उधर बोल रहे, इसी तू बोल रहे सब कुछ पूरा है कर, पूरा किया है करके बोल रहे. परमेश्वर बोलते मैं तेरा कोई भी प्रवृत्ति पूरा हो गया करके नहीं देख रहे. हालेलुया. और हालेलुया, इसीलिए स्मरण कर कि तूने कैसी शिक्षा प्राप्त की और सुनी थी और उसमें बना रहा और मन फिरा. यदि तू जागृत ना रहेगा तो मैं चोर के समान आ जाऊंगा और तू कदापि न जान सकेगा कि मैं किसी घड़ी तुझ पर आ पड़ूंगा. देखा परमेश्वर तुझ पर आ पड़ेगा. हालेलुया. क्यों? तू मन फिरावा नहीं किया, तू परमेश्वर का वचन के अनुसार नहीं जिया, इसके लिए मैं तुम्हारे ऊपर आ पड़ेगा करके बोलते है. हालेलुया. तो परमेश्वर के लिए तैयार होना बहुत ही जरूरी है. दूसरा अध्याय का पहले वचन से लेकर पढ़िए. वो सभी को क्या बोल रहे? इफिसियों की कलीसियाओं के द्वारा दूध को यज्ञ लिखा, जो 7 तारे अपने दाहिने हाथ में लिए हुए है और सोने की 7 दीवार के बीच में फिरते हैं, वो ये कहता है कि मैं तेरे काम और तेरे परिश्रम और तेरे धीरज को जानता हूँ, और यह भी कि तू बुरे लोगों के देख नहीं सकता और जो अपने आप को प्रीति करते हैं और ही नहीं उन्हें तूने परख कर झूठ पाया. नीचे तू धीरज धरता है और मेरे नाम के लिए दुख उठाते उठाते
थका नहीं पर मुझे तेरे विरुद्ध यह कहना है कि तूने अपना पहला सा प्रेम छोड़ दिया है। हालेलुया हालेलुया हालेलुया। देखा परमेश्वर बोलते बहुत कुछ तुम मेरे लिए करते है मगर ये सब मैं देख रहे मगर तुम्हारे अंदर परमेश्वर का प्रेम परमेश्वर के लिए प्रेम नहीं है। तुम परमेश्वर को प्रेम करते हुए ये कुछ भी नहीं कर रहे। तो परमेश्वर का सभा में नहीं तो हम होने वाला सभा हम होने वाला व्यक्ति कैसा जीने का है। परिश्रम करते हैं तुम परमेश्वर में जीने के लिए परिश्रम करते है धीरज रखते है और बुरे लोगों को नफरत करते हैं और लोग और जो अपने आप को प्रेरित करते हैं और है नहीं उन्हें तूने परख कर झूठ पाया है। तो झूठ को भी सब लोगों को परख कर तो वो झूठा है सब कुछ तुम जान लिया मगर परमेश्वर को तुम प्रेम नहीं करते हैं। हालेलुया। आठ का दस पढ़िए आठ से दो का आठ से पढ़िए। स्मरण का कलिशा के दो दूत के यह लिखा जो प्रथम और अंतिम है जो मर गया था और अब जीवित हो गया है वो यह कहता है कि मैं तेरे कलेश और दरिद्रता के जानता हूँ परंतु तू धनी है और जो लोग अपने आप को यहूदी कहते हैं और है नहीं पर शैतान की सभा है उनकी निंदा को भी जानता हूँ। हालेलुया। तो परमेश्वर बोलते तू यहूदी कहलाता है मगर तुम्हारा सभा शैतान का सभा है। हालेलुया। परमेश्वर का बच्चे लोग एक करके बोलते हैं मगर प्रवृत्ति शैतान का हो जाता है। तो ये सब चीज हमें अपने आप में जांच कर अपना जीवन में से निकालने का है। दो का बारह पढ़ेगा तो उधर लिखा है और परगमोस की कलीसियों को दूध को ये लिखा कि മൂർച്ചയേറിയ തലയുള്ളവൻ അരുളി ചെയ്യുന്നത് നീ എവിടെ പാർക്കുന്നു എന്ന് എന്നും അത് സാത്താന്റെ സിംഹാസനം ഉള്ളിടം എന്നും ഞാൻ അറിയുന്നു. നീ എന്റെ നാമം മുറുകെ പിടിച്ചിരിക്കുന്നു. നിങ്ങളുടെ ഇടയിൽ സാത്താൻ പാർക്കുന്നിടത്ത് തന്നെ എന്റെ സാക്ഷിയും വിശ്വസ്തനുമായ അന്തിപ്പാസിനെ കൊന്ന കാലത്ത് പോലും നീ എങ്കിലുള്ള വിശ്വാസം നിഷേധിച്ചില്ല. എങ്കിലും നിന്നെ കുറിച്ച് കുറഞ്ഞൊരു കുറ്റം പറവാൻ ഉണ്ട്. ഇസ്രായേൽ മക്കൾ വിഗ്രഹാർപ്പിതം തിന്നേണ്ടതിന് ദുർനടപ്പ് ആചരിക്കേണ്ടതിനും അവരുടെ മുമ്പിൽ ഇടർച്ച വയ്പാൻ ബാലാക്കിന് ഉപദേശിച്ചു കൊടുത്ത ബിലയാമിന്റെ ഉപദേശം പിടിച്ചിരിക്കുന്നവർ അവിടെ നിനക്കുണ്ട്. വിളംബ് ശിക്ഷാക്കു मानते हैं जिसने उधर क्या बोलते हैं परमेश्वर बोलते है तू परमेश्वर विग्रहार्पित खाने के लिए नमक अरियाम ദൈവത്തെ വിട്ടിട്ട് ദൈവമല്ലാത്തതിനെ ആരാധിക്കുന്ന സ്ഥലത്ത് മനുഷ്യരെ ആരാധിക്കുന്ന സ്ഥലത്ത് അല്ലെങ്കിൽ മരിച്ചുപോയവരെ ആരാധിക്കുന്ന സ്ഥലത്ത് നമ്മൾ പോയി അവരുടെ എന്തെങ്കിലും നേർച്ച കാഴ്ചകൾ നമ്മൾ കഴിക്കുന്നുണ്ടെങ്കിൽ അത് വിഗ്രഹാർപ്പിതം തന്നെയാണ്. ഹല്ലേലൂയ. നേർച്ച കാഴ്ചകൾ നമ്മൾ കഴിക്കുന്നുണ്ടെങ്കിൽ അത് വിഗ്രഹാർപ്പിതമാണ്. ദൈവത്തിന് വേണ്ടി ആരും ഒന്നും അർപ്പിക്കുന്നില്ല. ദൈവത്തിന് സ്വയം നമ്മളെ തന്നെയാണ് അർപ്പിക്കേണ്ടത്. ദൈവത്തിന് ആഹാരമല്ല അർപ്പിക്കേണ്ടത്. ദൈവത്തിന് ആഹാരം അർപ്പിച്ചൊന്നും ആരും ഒന്നും ചെയ്യണ്ട. ഹല്ലേലൂയ. ദൈവം പറയുന്നു എനിക്ക് വിശക്കുന്നെങ്കിൽ കാട്ടിലെ സകല മൃഗങ്ങളും എൻ്റെതാണ്. എനിക്ക് വിശക്കുന്നെങ്കിൽ ഞാൻ അവിടുന്ന് അതുങ്ങളിൽ ഒരെണ്ണത്തിനെ പിടിച്ച് ഞാൻ കഴിക്കും. ഹല്ലേലൂയ. धन्यवाद प्रभु. धन्यवाद प्रभु. इस समय के लिए धन्यवाद प्रभु. प्रभु कोटि कोटि धन्यवाद तेरे पिता परमेश्वर
हे सूरज जी, आप फिर एक बार आपके चरणों में आपने हमें बुलाया प्रभु, आपका वचन सुनने के लिए प्रभु, हालेलुया धन्यवाद प्रभु। आप प्यारे परमेश्वर है प्रभु, हमें कभी भूल नहीं जाते प्रभु, आपका वचन सुनने के लिए, आपका प्यासा जो व्यक्ति है उसको आपको प्यास बुझाने के लिए प्रभु आपने सुंदर समय दिया प्रभु, उस सुंदर समय के लिए धन्यवाद दे रहे प्रभु। आपका बेटी का जरिया प्रभु, पवित्र आत्मा का जरिया प्रभु, आपने हमें आज ये वचन नव जीवन मिनिस्टर को आपने दिया प्रभु, इसके लिए धन्यवाद दे रहे प्रभु। हमारे हर एक भाई बहनों को ये शाम का समय में आपके चरणों में रखते प्रभु, हर एक हृदय को खोल कर, हर एक कान खोल कर प्रभु आपने हमें ये वचन दिया, इसके लिए धन्यवाद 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 दे रहे प्रभु। हे पिता परमेश्वर, आज प्रभु कल से प्रभु आप हमें सिखा रहे प्रभु, पहला टा की साधारण सभा करके हाले लिया प्रभु, उस सभा में प्रभु स्वर्ग राज्य की में रह प्रभु, हमारा नाम वहां लिखने के लिए प्रभु, प्रभु हमें चाहिए प्रभु कल से आपका बेटी का द्वारा प्रभु, प्रभु हमें आपको धन्यवाद देना है प्रभु, आपका एक भय मानना चाहिए प्रभु, आपकी सेवा करना चाहिए प्रभु, भक्ति का सेवा हालेलुया प्रभु। आज प्रभु उसी के द्वारा प्रभु आज जो वचन दे रहे प्रभु हालेलुया प्रभु, हमें प्रभु एक भय होना चाहिए, हम किसके सामने खड़े हैं, हम जीवित परमेश्वर का सामने, अग्नि का स्तंभ का सामने हालेलुया प्रभु, आग एक अग्नि है प्रभु, आपको गुस्सा आ जाता है प्रभु हालेलुया, हमारी गलतियों को देखकर हालेलुया प्रभु हमारे ऊपर दया करना प्रभु, हमारे गलतियों को माफ करना प्रभु, ताकि हम शुद्धता में रह के प्रभु आपका सुधि आराधना करें, आपका वचन को अनुसार जी सके प्रभु, आपका पवित्र आत्मा हमारे अंदर भीतर आकर हमें शुद्धता होने के लिए प्रभु आप हमें सिखा रहे प्रभु, क्योंकि तू गलती करेगा तो मैं तुझे जला दूंगा करके हालेलुया प्रभु। प्रभु ऐसा ना होते हुए प्रभु आप हमसे प्यार किया है प्रभु, आपका बेटे के द्वारा आपने हमें खरीदा है प्रभु हालेलुया, उस लहू के द्वारा प्रभु, प्रभु हमारे गलती को माफ करके प्रभु आपका वचन के द्वारा हमें आगे बढ़ने के लिए आप सिखा रहे प्रभु, धन्यवाद धन्यवाद प्रभु। हम खुद के मन से ना चलते हुए प्रभु आपकी इच्छा के अनुसार, आपके वचनों के अनुसार आप हमें चलाइएगा प्रभु, धन्यवाद दे रहे प्रभु, धन्यवाद प्रभु। जैसे कि रेवलेशन में कहा है प्रभु, तू ठंडा या गर्म ना रहना, ठंडा या गर्म ना गुनगुना रहना करके हालेलुया प्रभु। प्रभु हमें ठंडा नहीं रहना है ना गुनगुना रहना है प्रभु, हमें तो गर्मी में रहना है प्रभु, ये यीशु मसीह का लहू का गर्मी प्रभु, वो अग्नि की आत्मा हमारे अंदर उतर के उस अग्नि की आत्मा के द्वारा हमें जीना है प्रभु, आपके लिए जीना है प्रभु, हमारे लिए नहीं प्रभु, इस दुनिया में आपका नाम का जय देने के लिए, आपका सेवा करने के लिए, आपकी आत्मा कितने नष्ट हो रहे वो आत्मा को बचाने के लिए प्रभु हमें शुद्धता में जीना है प्रभु। प्रभु वो जीवन जीने के लिए प्रभु हमारे आंखें को खोल देना प्रभु, पवित्र वस्त्र में पहन के प्रभु हमें निकलना है प्रभु, आपके आंखों की हमारे आंखों के लिए सुरमा लेके चलना है प्रभु हालेलुया, ताकि पवित्र आत्मा की उन्नति हमारे अंदर बढ़ सके, आपका वचन हमारे अंदर उन्नति में बढ़ सके प्रभु। हमें झूठे हम प्रार्थना कर रहे हैं, हम प्रभु के सेवा कर रहे करके नहीं जीना है प्रभु, सच्चाई मन में आदि में जो था वो प्यार में हमें जीना है प्रभु। प्रभु आप सब कुछ देख रहे प्रभु हालेलुया, हम कितने भी झूठ बोल देवे, हमारी गलती कितने भी रहेगा तो प्रभु आपको पता चलेगा, आपका नजरों के प्रभु हट के हम कहीं नहीं जा सकते प्रभु हालेलुया प्रभु, धन्यवाद धन्यवाद प्रभु। हम हमेशा प्रभु आपके नजरों में रह के आपका वचन में हमें जीना चाहिए प्रभु, आपकी इच्छा के अनुसार आप हमें चलाने के लिए प्रभु आज का वचन आपने दिया प्रभु, हमारे में कमी घटी को पूरा करके प्रभु हम पूर्ण तरफ से पूर्ण रीति से प्रभु आपका वचन को हमें पूरा कीजिए प्रभु हालेलुया, धन्यवाद प्रभु। क्योंकि प्रभु हम बोलते हैं प्रभु मेरे पास ये है मेरे पास वो है करके, मगर प्रभु हम कंगाल है प्रभु, आज आपने हमारे आंखों को खोल दिया प्रभु, हम कंगाल है प्रभु, हम नंगे है प्रभु, प्रभु हमारे अंदर वो घमंड है प्रभु हालेलुया प्रभु, वो घमंड हमारे अंदर होने के कारण हम बोलते हैं कि हम सब कुछ है करके प्रभु, ना प्रभु हमारे अंदर की घमंड निकाल देना प्रभु, हमारे अंदर की गुस्सा निकाल देना प्रभु, हमारे अंदर की जलस निकाल देना प्रभु, ये सब चीज हो प्रभु आपकी इच्छा के विरुद्ध है प्रभु, आपके इच्छा के विरुद्ध है प्रभु, आपके इच्छा के विरुद्ध रहेगा तो हम वैन वस्त्र आप प्रभु हम नहीं सफेद वस्त्र पहन सकते है प्रभु, आपके आंखों का काजल हम नहीं लगा सकते है प्रभु हालेलुया प्रभु, आप हमें वो उगल देंगे प्रभु, हम गुनगुना रहे के उगल देंगे प्रभु, हम गुनगुना नहीं रहना है प्रभु, इस रज हमारे अंदर की हलेले गर्मी को पैदा कर देना प्रभु, हमें कोई प्रभु आपकी विरुद्ध की इच्छा हमारे अंदर नहीं होना चाहिए प्रभु, अगर हमारे अंदर है तो प्रभु
आपके लघु से शुद्ध कर देना प्रभु, आपके लघु से शुद्ध करके आपका बेटा बेटी बना देना प्रभु। हाँ प्रभु, इस समय के लिए आपका बेटा बेटी बना देना प्रभु। आज का वचन पूरा होने के लिए प्रभु धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रभु। हे प्रभु हालेलुया, इस राजा हर एक जीवन को प्रभु, ये कलीसिया के भाई बहनों को आपके हाथ में दे रहे प्रभु। हर एक को एक प्यार हुमा देना प्रभु, सच्चाई के जीवन में देना प्रभु, क्योंकि आज आप हमारे दरवाजे पे खटखटा रहे प्रभु, हमारे हृदय को खोलने के लिए, हमें मन फिराओ देने के लिए प्रभु, क्योंकि हमारे मन फिराओ अभी भी नहीं है प्रभु। हम हर दिन वचन सुन रहे हैं, हमारी गलती कहाँ है, क्या कर रहे हैं, हमारे बच्चे क्या कर रहे हैं, हम कैसे जी रहे करके आज भी हम नहीं। स्तोत्रम ദൈവമല്ലവരെ അനുഗ്രഹിക്കുമാറാകട്ടെ। ഈ വചനപ്രകാരം സ്വർഗത്തിൽ പേരെഴുതിയ ആദ്യജാതന്മാരുടെ സഭയായി മാറുവാൻ എല്ലാവരും ഒരുക്കപ്പെടുവാൻ യേശുതമ്പുരാനോട് ഞങ്ങൾ അപേക്ഷിക്കുന്നു കർത്താവേ। എല്ലാവരെയും അനുഗ്രഹിക്കുമാറാകട്ടെ, ആമേൻ। എല്ലാവരും ഈ വീഡിയോ ഷെയർ ചെയ്യണം, എൻ്റെ യൂട്യൂബ് ചാനൽ സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യണം। ദൈവനാമ മഹത്വത്തിനായിട്ട് ഇത് അയിത്തിരുവാൻ അനേകർ സുവിശേഷം കേൾക്കുവാൻ ഇടയായിത്തീരട്ടെ। അതിനായി പ്രാർത്ഥിക്കുന്നു, ദൈവം എല്ലാവരെയും അനുഗ്രഹിക്കുമാറാകട്ടെ, ആമേൻ।